झीगु कमी कमजोरी धयां साध्य मजुइ धुंकल। एक त जिं धयां नेतात आत्मकेन्द्रित जुल। नैतिकता, सिद्धान्त धइगु इमिगु लागि छुं हे मखु। राजनीतिक पार्टी छगू सिद्धान्त दइ, छगू चाहिँ नैतिकता दइ, व छुं हे मखु। गय् यानाः सत्ताय् थ्यनेगु, गय् यानाः सत्ता टिके जुइगु, सत्ताया चाहिँ आवश्यक चाहिँ नि मत संख्या सुनं पुरे याना बियु। आः झी चाहिँ छगू थन दुने नेपालय् चाहिँ नि दलत, इन्डियां धाल कि चाहिँ पुरा ग्रुपय् भोट तइपिं। इमिसं चाहिँ, इमि समर्थन मदय्क चाहिँ नि सरकार टिकाउ जुइ मखु। इमि समर्थन कायेत चाहिँ नि अले त्वं शरणं थें जुयाच्वंगु दु। व त्वं शरणं धायेबलय् छगू कडा शब्द थें जुल खला। तर अय्नं चाहिँ नि आःतकया चाहिँ भूमिका अछिं स्वयेबलय् चाहिँ नि व हे लाइनय् वनाच्वंगु थें च्वं। व हे लाइनं चाहिँ नि आः स्वयादिसँ रे छित। चितवनय् च्वंगु तरकारी उत्पादन याःपिन्सं फुक्क तरकारी लँय् चाहिँ प्वंकेमाः मखुला, न्याःपिं मरु। भारतीयपट्टि चाहिँ नि व पेस्टिसाइडया खँ चाहिँ नि उठान हे याये चाहे मजू, मन्त्रालयनं चाहिँ नि कानुन दय्के धकाः चाहिँ नि मन्त्रिपरिषदय् चाहिँ नि छलफल यायेत छ्वःगु खः, सस्पेन्ड यानाः चाहिँ नि इन्डिया त चाहिँ, इन्डिया चाहिँ खुसी जुइ मखु, खुसी मजुल कि जिगु सरकार टिके जुइ मखु धइगु धारणा थें उकित चाहिँ नि रोके यात। आः छिं धयादिल, नेपालयाति राजनीतिक क्षेत्र लिपांगु अवस्थाय् त्वं शरणंयाति अवस्थाय् थ्यंगुति अवस्था दु धकाः धयादिल। जस्तै, 2072 सालयाति संविधान जारी जुयाच्वंगुति अवस्थाय् नं भारतं प्रत्यक्ष रूपं आःयाम्ह अन च्वंम्ह विदेश मन्त्रीत छ्वया हःगु हे अवस्था खः। तर व समयलय् तत्कालीन सरकार सुशील प्रसाद कोइरालायाति सरकारं चाहिँ भारतीय हस्तक्षेप विरुद्ध वनाः चाहिँ छगू राष्ट्रिय एकतायाति छगू लँपुइ वनाः चाहिँ संविधान जारी याःगुति अवस्था दु। व सरकार स्वयाः नं लिपांगु अवस्था जुन वामपन्थी लेफ्टिस्ट धइपिं मनूत छगू भारतीय विस्तारवादयाति न्हापांनिसें नारा लगे याना वयाच्वंपिं आः चाहिँ व त्वं शरणं जुइमाःगुति अवस्था तक थ्यंगुति अवस्था चाहिँ गय् कथं ब्वलन? आः स्वयादिसँ रे छिं चाहिँ सुशील कोइरालाया चाहिँ समयया चाहिँ नि संविधान जारी जूगु अवस्थाया घटना छिं याद यानादिल का। व घटना छगू चाहिँ नि नेपालया लागि छगू उदाहरण हे खः। नेपाल चाहिँ नि जुइमाःगु अथे हे खः।